ए चोट्टा! का होगे फुटहा टेपरा? का होगे हो? कहाँ गे रहे तें हा? हाँ? कहाँ गे रहे? घूमे ल गे रहेंव। घूमे ल जाबे। अब? जब दारू भट्टी म तीन तेलई चटत रहे। दारू ना झन ले धसा दूहूँ, बता देहूँ। चल दे वो। काला दूहूँ? दे ना चोट्टा। काला दूहूँ टेपरा? मंगलसूत्र ल दे बहू के। मंगलसूत्र ला? हाँ। अरे, मंगलसूत्र टूट गे रिहिसे, अलमारी म रखे रहे। हाँ। समधी अइस हे त मैं केहे हवं, अरे, हमर डहर के सोनार मन हन जल्दी कर नी बनाय समधी, तुंहर डहर के सोनार मन बनाथे जल्दी। अइसे कहिके दे हंव तेखर बर दुनिया भर गोहार पारत हस। ए वो? काय वो? ते कते मंगलसूत्र के बात करथस वो? संतोषी बहू के मंगलसूत्र। संतोषी बहू के मंगलसूत्र वो। कहाँ भुलाही नाम ला इमला बाप बेटा लो। नहीं भुलाय। चाटे होही चटनी मोहनी, दे होही ओला गोड़वा समधियारी ते ह। ओकर बात नहीं करंव मोर स्टेपनी। त काखर बात करथस मोर डम्फर? मैं छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले नवा बहू लाय हंव खुशबू। अच्छा। तेकर मंगलसूत्र ल दे चोट्टा। ते ह छत्तीसगढ़ रायपुर राजधानी ले नवा बहू लाय हस। हाँ? ओखर मंगलसूत्र चोरी हो हे। हाँ। देख ले संगवारी हो, ए चोट्टी ह ना कब कब बहू लाय हे चोरा के। मैं वो बहू के सकल नहीं देखे हंव। अउ ओखर मंगलसूत्र ल चोराहे कथे चोट्टी। अपन ह चोर, अउ मोला चोर नाव धरा चोट्टी। तोर ददा चोर, तोर दाई चोट्टी, तेखर संग में 10 गुना तैं चोट्टी रे। अभी त मंगलसूत्र चोरी हो हे, अउ को दिन कोहड़ा बरोबर तहूँ चोरी हो हे पक्क ले। ते नी धरेस वो? नहीं धरे हंव वो। देख डोकरी, हाँ? अरे 100-50 पैसा कहूँ खंगथे, देन डोकरी पैसा हो, अइसे तोला मांगथों बीड़ी माखुर बर। मांगथस तो। त कहीं हाय मैं मंगलसूत्र ल चोराहूँ वो? नी चोरायस वो? नहीं धरे हंव वो। नहीं चोराय होही घलो बहिनी। गंगा घर म चोरी करे बर सुपास करेजा चाही। ए चांटी असन करेजा वाले चोरा डरही मोर घर म। अगर कहूँ मोर डोकरा खेत डहर घूमे ल जाही, ककरो खेत के एक पेड़ चना ल खन के नी खाय नान्हे पोटा के, तेन काला चोराही घलो? 10-20 खंग जाही बीड़ी माखुर बर, देन डोकरी, देन डोकरी कहिके मोला मांगथे। ते नी धरेस ना वो? नहीं धरे हंव वो। चल साइड हो। साइड हंव मैं हा। त कोने चोराय होही घलो वो? कोन चोराइस कथंव? ते धरेस वो? ते धरे हस? गिट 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 करत गिजोरी ह। सोच करो। मैं जान डरेंव चोर ला। कोन चोराइस तेला मैं जान डरेंव वो? हाँ? ए रमेश! का दाई वो? ए, तोला पकड़ डरेंव बेटा। मैं तोर देखे हकिया गेंव दाई। कइसे ने? चोर ला पकड़ डरे हंव बेटा, पकड़ डरे हंव बेटा, अइसे कहत कहत मोर कान ह पूरा भर गे हे दाई। फेर चोर के फिर पता नहीं हे वो। अउ कोन चोराही बेटा? ओ टूरी चोराय हे रे। कोन टूरी दाई? अई संतोषी चोराय हे। कइसे बताथस दाई? वो बिचारी हमर घर आय अतका दिन हो गे, अइसे अलमारी में 100-50 रथे, तेला नहीं धरे दाई, त ओतका जल मंगलसूत्र ला नहीं चोराय। भले ओतका दिन नहीं धरिस रे। हाँ। फेर अब बेटा मोर ऊपर सउत ला डरिस कहिके नहीं रे, वो सउत ही काम चोरी करे हे, जा पूछ। सही कथस दाई। जा पूछ के आ। हाँ, मैं पूछत हंव। ए संतोषी। हाँ, काई? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हवस? काकर मंगलसूत्र? खुशबू के। हम तो कखरो ला अपन आँखी म नहीं देखेन, हम कइसे गोठियात हव जी? ए दाई। काय रे? ओ बिचारी आँखी म नहीं देखे, कइसे घलो चोरी करही, देखेच नहीं हे, कइसे चोराही वो? मैं अइसे कथों रे रमेश। कइसे कथस दाई? कभू चोर मैं चोरी करे हंव कहिके कही रे? वो तो नहीं कहे दाई। कभू नहीं बताय बेटा। तैं ना रे, जब घींव अइसे सोझ अंगरी म नहीं निकले ना बेटा। हाँ दाई। अंगरी ल अइसे टेड़गा करके खड़होर के तीरे लगथे रे। सही बात हे दाई। तैं ओला मार मार के पूछ। हाँ वो। जब तक के तैं दही नी मथबे ना रे, मही नी बने बेटा। हाँ, वो तो नहीं बने दाई। मही बनी तहाँ ले अइसे निकाल ले लेवना ल ऊपरे ऊपर। सोझ में लेवना नहीं निकले दाई, टेड़गच में निकलथे वो। तैं ओला पूछ। हाँ दाई। बने पूछ, मार मार के पूछ। हम सियाना आदमी झूठ बोलबो का? नहीं बोलन दाई। हम नहीं बोलन रे, हम आज तक हो गे सच नहीं बोलेन, तैं झूठ बोलबो? का झूठ बोलबे दाई? मैं अपन आँखी म देखेंव बेटा। हाँ दाई। ओ चोराय हे रे, ओला बने मारबे रे। हाँ दाई। दूर दूर ले कुचर हाँ। रे। एखर नास होते बंगड़ी निकालबे रे। हाँ दाई। खून खून के मारबे हाँ दाई। पानी छींच छींच के मारबे रे। हाँ दाई। ओखर पोटा भले निकल जाय रे।